मिट्ठियां ब्हावां झुल्लियां, अम्बें हेठ बौह्ने दी छां। देवी दे दुआले होन चौंकियां, तोड़ियै सुहागें दा समां। इन्ने सिद्धे सादे लोकें कन्नै बेहियै गल्ल कत्थ करने दा अपना मजा। तुस आओ साढ़े ग्रां, कदें आओ साढ़े ग्रां। तुस आओ साढ़े ग्रां, कदें आओ साढ़े ग्रां। तुस आओ साढ़े ग्रां, कदें आओ साढ़े ग्रां। बल्ले बल्ले बग हां चन्हां देआ पानिया, अज्ज घर छुट्टी औना साढ़े दिला जानिया। डोगरी गीता दे इ'नें मिट्ठे बोलें कन्नै दोस्तो, कदें आओ साढ़े ग्रां दे अज्ज दे अंक च थुआढ़ा सभनें दा स्वागत ऐ। ते दोस्तो, अज्ज केह्ड़े ग्रां दी संस्कृति, केह्ड़े ग्रां दा इतिहास जेह्ड़ा सांझा होन लगा, ओह् तुस बुज्झी ते गे होगे ओ। खास करियै किश्ती पर बैठे दे ते पिच्छे चन्हां छल छल करदा जेह्ड़ा पानी बगा करदा, ते जरूर अज्ज जेह्ड़ा इतिहास सांझा करदा, ओह् कोई चन्हां दे कंढे पर बस्से दा ग्रां ऐ। आओ दिक्खने आं ओह् केह्ड़ा ग्रां ऐ, पर ओह्दे कोला पैह्ले एह् किश्ती दे झूटे अस थुआढ़े कन्नै जरूर सांझे करने आं, फिर उस ग्रां दी संस्कृति, उस ग्रां दा इतिहास, उस ग्रां दी खूबसूरती थुआढ़े कन्नै सांझी करने दी कोशश करने आं। सुरगै शा सोह्ना लोको साढ़ा ग्रां, सुरगै शा सोह्ना लोको साढ़ा ग्रां। जेह्ड़ा आई जंदा लैंदा निं जाने दा नांऽ। सुरगै शा सोह्ना लोको साढ़ा ग्रां, सुरगै शा सोह्ना लोको साढ़ा ग्रां। ग्रां गुड़ा पतन जिला जम्मू दे अंतर्गत औने आह्ली अखनूर तहसील दी डुम्मी पंचैत दा ग्रां ऐ। इस ग्रां दी कुल अबादी लगभग 1300 दे करीब ऐ, जेह्दे च लगभग 600 दे करीब मतदाता न। तहसील मुख्यालय कोला लगभग 2 किलोमीटर पैह्ले बसने आह्ला ग्रां, जेह्ड़ा अखनूर तहसीला दे बिल्कुल सामने चिनाब दरेआ दे रुआली बक्खी बसदा ऐ। इस ग्रां दी खूबसूरती चिनाब दरेआ कन्नै होर बधी जंदी ऐ। इस ग्रां च इक चंडी माता दा स्थान बी ऐ, जेह्दे पर मते सारे लोकें दी आस्था जुड़ी दी ऐ ते दूरा-दूरा लोक इस स्थान पर मत्था टेकन औंदे न ते निरोग होने दा वरदान पांदे न। तहसील मुख्यालय ते कोल बसने करी इस ग्रां च साक्षरता दा स्तर लगभग 90% दे करीब ऐ, जेह्दे करी सरकारी नौकरियें च इस ग्रां दी लगभग 5% दे करीब हिस्सेदारी ऐ ते बाकी दे जमींदारी, मजदूरी ते निक्का मुट्टा बपार करी अपनी जीविका चला'रदे न। दोस्तो, ग्रां गुड़ा पत्तन दे विच अस आई पुज्जे दे आं। अस दिक्खा करने इत्थै इक बड़ा गै प्रसिद्ध माता चंडी दा मंदर ऐ। पैह्ले उत्थै मत्था टेकियै ओह्दा जेह्ड़ा आशीर्वाद ऐ, ओह् थुआढ़े कन्नै सांझ करने आं। फिर ग्रां दी अगली संस्कृति, ओह् बी थुआढ़े कन्नै सांझ करने दी कोशश करने आं। अस दिक्खा करने साक्षात मां चंडी मचेल दा चलियै आपूं टुरियै जिसलै संगतें दे घर औंदी ते केइयें दे संकट कटोंदे न। कलयुग दे बिच अस दिक्खने पे भगवान गी पाना बड़ा कठिन बी ऐ ते आसान बी ऐ। सिर्फ चाहिदी ऐ अपने मन दे बिच, अपने हिरदे दे बिच श्रद्धा। जिन श्रद्धा कन्नै, जिन भाव कन्नै मां गी ध्याया, मां बच्चे कोल टुरी औंदी। अज्ज बच्चें गी टुरियै जाने दी जरूरत निं पौंदी। माता कोल जाने वास्तै 1 म्हीने दा सिर्फ यात्रा ऐ, पर 11 म्हीने मां जेह्ड़ी अपने बच्चें दा अंग संग रौंह्दी ऐ। अज्ज ग्रां गुड़ा पत्तन दे बिच मां चंडी दा इक विशाल भवन बने दा, जेह्दे बिच मते सारे लोक जेह्ड़े इं'दे पर आस्था करियै, खाल्ली इं'दे अग्गें मन्नत करियै, मत्था टेकियै ते केईं रोगें कोला मुक्ति पाई। कि'यां माता दा इत्थै आगमन होआ, माता दी सेवक जेह्ड़ी इत्थै बैठी दियां न, उं'दे कन्नै गल्लबात करने आं, उं'दे कोला पुच्छने आं भई माता दा जेह्ड़ा एह् स्थान कि'यां बनेआ। माता, केह् नांऽ ऐ थुआढ़ा? मेरा नाम ऐ कुंता देवी। कि'यां माता दा आगमन जेह्ड़ा इत्थै होआ, थोह्ड़े जेह् शब्दें च साढ़े दर्शकें लेई। में ना डोडा किश्तवाड़ दी रौह्ने आह्ली आं। इद्धर मेरा ब्याह् होएआ। जी। ब्याह् होएआ जिसलै, फिर में माता रानी दी, समझो, चंडी माता दी पूजा में शुरू कोला करदी ही। चंडी माता गी में 4 साल दी, 5-6 साल दी ही, में पूजदी ही माता रानी। जी। में बड़ा मनदी ही। फिर जिसलै इद्धर आए, इद्धर बी में इ'नें पुच्छेआ, में बोला, "तुस कोह्दी पूजा करने?" आखा दे, "माता वैष्णो दी करने अस।" में आखेआ, में बोला, "में चंडी माता दी करने।" आखा दे, "ठीक ऐ।" फिर अस माता रानी दी पूजा करदे रेह्, करदे रेह्। फिर माता रानी ने इक दिन अचानक जगा दित्ता। माता रानी ने जगा दित्ता कि में तुं'दे घर साक्षात बैठी दी आं। माता रानी ने बड़े बड़े चमत्कार कीते ऐं साढ़े इद्धर आइयै। इक बारी कोई पैसे गुआची गेदे हे, ओह् बी माता रानी ने तुप्पियै दित्ते। बड़े बड़े चमत्कार कीते माता रानी ने। फिर मां साक्षात इक दिन 20 मार्च, 20 मार्च दी केह् होएआ, 20 मार्च दी तरीक ही। पैह्लें ना में, समझो, मां मेरे कन्नै बड़े बड़े खेल करदी ही। फिर ओह्दे बाद 20 मार्च दी केह् होएआ, अचानक असें मंझ रक्खी दी ही इक। में ना इ'यां दुद्ध, 5-7 दिन होई गेदे हे उसी, नमीं नमीं ताई सूई दी ही ओह्, दुद्ध उ'न्नै समझो देना बंद करी ओड़ेआ। फिर में इ'यां बाह्र गेई ते अचानक माता रानी, में माता रानी दे अग्गें आखेआ, में बोला, "मां दिक्ख," में उद्धर रोई, में जिसलै दुद्ध निं ना दित्ता मंझ ने, फिर में रोई, में बोला, "मां, तेरी पूजा करने दा बी केह् फायदा?" इस कमरे दा नांऽ रक्खेआ हा में माता रानी दा कमरा, में इ'यां आखदी ही। फिर माता रानी ने आखेआ, "जा तूं फटाफट मेरे ना स्थान दे उप्पर आ।" ते उद्धरों विभूति, जेह्ड़ा अगरबत्तियां निं लांदे अस, ओह्दी विभूति पेदी ही, ओह् में रक्खी हत्थै उप्पर, ओह् चटाई में मंझ दी, मंझ ने दुद्ध दित्ता शैल, जोत जगाई। फिर इद्धर माता रानी ने मिगी साक्षात माता ने दर्शन दित्ते। माता रानी ने उसलै चौकी रूप बिच दर्शन दित्ते। मां ने आखेआ, "में चंडी माता आं, में मचेल दा आई दी आं, मचेल दा में आइयै इद्धर में डेरा लाए दा, तूं कैह्ली चिंता करा दी, सब किश ठीक होना।" उसलै माता रानी ने चौकी सब किश आखेआ। माता रानी ने आखेआ, "इद्धर लक्खें बमारियां में दूर करनियां, में खाल्ली तुं'दे लेई निं आई, में अपने बच्चें दी जेह्ड़ी सेवा ही ओह्दे पर में खुश आं।" दोस्तो, एह् साक्षात जिंदे बिच माता ने अपनी दिखलावी दित्ती और इस घर दे बिच अपना बास पाया, उं'दे